ये तनी फोन ऑन लगावे तो मलिया कि कहाँ का खाना वाना खइलस के ना। उठाइए ना। हाँ हेलो हेलो, खाना वाना खा लेलू? तब सब ठीक बाटे ना? क्या करता लू? आवा ना मिले के तनी मन करत थे। समझ तारा बिना मन नहीं खेलागत तनी आवा मिल लिहल जाए। आओ तो हाँ ठीक बाटे आवा तनी मिले के बड़ी मन करता। क्या करबू आवा ठीक बा आवा तब ठीक बा रख तनी एगो देबू ना एगो चुमा द। सोना न बाबू न दे द करेजा न द। ठीक बाटे चलो हो गइल ठीक बा रख दे न तब जा। चलो मेरा मलिया तो बोलैले बानी एबरा ढेर दिन के बाद आवत ये तनी भेंट उठ करे के मन करत रहे। आबे तो हाँ वो कमसी भी छोड़ नहीं बानी। ओय हो दादा हम पहले के प्यार या यारवा का करता। ओय हो दादा चल पहले ना मलिया दिना ये जन कब आई बताबो अभी तक आई नाही। जाओ तो करे याद हो मुझे मन लागे ना तुम्हारा बिना कि मन लागे ना तुम्हारा बिना छोड़ के चल गइल रहू हो ए धनी कि हमके भुला गइल रहू हो धनी। तब और सब बताओ खाना खा ले रहो ना। तो अब हमारा बिना बताओ तू कैसे दूर रह? तू तारा निक लागत हो? तनकी निक ना लागत रहल का करिला चार रहत रहनी। तब हमार तो तहरा बिना कोनो को निक नहीं खेलागत एकदम यही तरह दिन भर जंगल झाम देते बा रहतानी। ऐसे ना देखलन तो हम कहले अरे बाप रे कहां ले ये जीगा ये से तारा से भेंट करे चल आइल हनी। क्या करबो तहरा बिना अब चल गमछी पर प्यार कइल जाओ तब हां देबू ना खाओ चुमा द। बात खाली तू ये कुल के बात करे लग का हो। यो कैसे कहती बताव। हाँ तो सब तो देखे आ गेल बालू ओकरा के हमारा खाली का बचैले बालू जा के का देखे आ गेल बनी उनकर के सब ओकरे के दैए दे बालू हमरा खाली का बचैले बालू अब बताव। चलो ठीके बा सब ठीक ठाक बाऊ ना। हां बताओ पहले से कितना दोबारा आ गेल बालू वो बताओ। का करी तोरा याद में बहुत होइल बाटे बताओ खाना ना खालू? खाना खा के का करम जब तार पैर में दोबारा ये गइल हनी। बताओ हाथना दोबारा आ गेल बालू यार टेंशन ना ले ठीक है ना बनी हम तोहरा के नहीं आ गनी त मोटा आ जाई। हां मोटा जी खूब खइयो ना खूब खा खा के मोटा जी मिली है ऐसे कौन ना। अरे ओय हो दादा होय मुफ्फू कामना के देखो हो लौज लगाने को करे करी क्या पता जब पीलो पड़ जाओ ऊपर पड़ जा चूटा पड़ जा तो नतिया हमारा से प्यार करो अब कामना से मुंह माराई कहता हो बाबू। हाय हो भगवान तो जानबो ना कोई नतिया के देख हे भगवान खड़े उड़ जा खड़े जर जा तर करे जा खा जाइया। हाय नतिया के देखो हो दादा एगो दाना बाखो और मर्दा का कोई के देखा के नहीं सब मुंह मारा के आइल बिया दाग न हो जाई ना दाग नहीं आराम से एगो आयो अब बस कर बात छोड़ो। चलो हो ठीक बाटे लाग गइल और रखे लागल लाल हो गइल। बताओ धीरे से लेवे के कोरा में बैठो। ओ ये दादा चलो बैठो तो खाने चल जाओ। अरे रुक जा आराम से बात कर छोड़ो रुक जाओ छोड़ो रुक जाओ। बाका छोड़ो अरे रुको ना खम्मे ऐसे ना अरे रुको बैठो रुक चल जी अब चल जी रुक जा चले के ना खम ना अरे बैठो हो चली रुक जा
बताओ खिसिया गइली वैसे खिसिया जाती है दाल। हाँ तो भातारोली न हो गई बाली फिर भातारोली बनताली भाई कुछ कह बोलैला पे आ जाले बढ़िया हिया तब चल ठीक है बाटे मिले तो आ गई ना होना के आ गई कौन चल ले ओकरो के इंतजार करतानी अभी घरे ना जाइम ना थे वो आज के फिर चल जी घरे ना चल जा तनी बुझी गए तली चलो जाओ चलो चना रहने गदरा अरे काहे रोत अलू ये किसी आ गई ललवा ये बता देख देख काहे रोत ओय हो दादा पिटिया पे मसरे दादा काहे किसी आई बाबू ये तो काहे चुप ओय ये दादा रे दादा चुप जा हो जो चुप सुनो अरे चुप ये तो ई क्या कहतू करे जा तू ब्रेकअप हमसे लेबू ऐसा ना हो सकत हम मुझे जीते जीत करे जा तारा बिना तू कुछ कहला बोले मुझे जाई ब्रेकअप करबू तो मुझे सही कथी करे जा कभी हम जान दे देम समझ ऐसे मत चुप ये देख कदर चुप हो ये दोस्तवा हो कौन रे अरे झबरी ही रे ई तो रोज जाले दोस्त वाली मिले आपो यार वाले ओ इस आनंद का बहन ही है बात चल आज पकाई गई चल आनंद वाले कोई की बंद 4 नंबर ब्लॉक बोर्ड में कर दे जा मोर दिन जान तारा बिना चल जीबू तो छोड़ के जान इधर हो न जा घरे जाना हो जा मोर दिन तारा बिना समझ जा हटो आओ जान ये हमारा प्यार के बदला में बोला का चले ओ जान अब हम जाते मर जाए जाते वही का चल जाए तो कसली मरे जातनी एगो बिया ने एगो गइते जब देले बिया तब खले एगो चूमे पर काम नहीं पटा देन बिया पर पुछते देले नहीं जा कसली मुंह जातनी भलगी दे चना है असली एगो एक्टिंग की लगी चले तो एगो बिया ना few moments later फिर दिन होगा तनी मालूम लगाई एगो दोस्ता वाले उनको कहते फोन लाई कहां पे हेलो ओ हाँ बोल हां वाले दोस्त घर के पीछा बनी अपना क्या करते लुईजी का बा इधर हम बैठल बनी सुन न जाना तले बोल आलो लाऊ न ढेर दिन हो गइल बाटे तो ठीक बा हम लेके आओ तनी ना ठीक बा तब लेके आऊ तू कहाँ बले भाई जब बागवानिया में ठीक बा तो जिगर आओ तनी ठीक बाटे तब आऊ चला अभी तक ले मलियो ना लेके आई बताओ पोते से माल मंगले बानी लेके आते हुई तब क्या कर चल तोरा दार और के देख रे यार वाला आदमी माल याद नहीं जबरदस्त क्या माल चला ये अपन मौली है के लाइल वाले रे निकल मौली के लिए के आओ बताओ हई मालिया का मसालिया का उधर हई कल है अरे सात्र कहे के ना चाहिए कि हई माल चाहिए हां तो मौलियो के टांग के ला देबे बता बड़ा माल लेके आओ हम माल के लेके आ गेल हम ए भगवान का बूढ़ी द हो ई साला मौलिया के लिया के गेल अपन बताओ तब चला हो चलो तो हम इज्जत ले जा से लाइन में ता से लिया जा तनी हम ना भी चल चलो हो चलो हो यार तो पहले माल ले चलो हो